पेट्रोल अउ डीजल के दाम म दिनों दिन बढ़ोतरी ला लेकर के अब छत्तीसगढ़ सहित जिला के कोन्हा कोन्हा तक कांग्रेसिया मन के द्वारा केंद्र सरकार के वादा खिलाफी अउ नाकामी ला अउ पेट्रोल डीजल के दाम ला बढ़ोतरी ला लेकर के धरना प्रदर्शन करे गिस, जहां कोरोना संक्रमण लॉकडाउन में बढ़ती दाम के कारण अब जिला ब्लॉक में धरना प्रदर्शन ला करत हवे। रायगढ़ जिला अउ रायगढ़ विधानसभा के तहत रायगढ़ विधायक प्रकाश नायक के अगुवाई में पुसौर ब्लॉक के कांग्रेसिया मन अब मोदी सरकार के कथनी अउ करनी ला लेकर के तीव्र होवत दिखाई देवत हें, जहां पुसौर विकास खंड के ब्लॉक कांग्रेसिया परिवार मन विधायक के संगीता में पेट्रोल डीजल के महंगाई के मार के खातिर आंदोलन के हुंकार मारत देखा जावत हे। एक दिवसीय धरना प्रदर्शन के दौरान म जनप्रतिनिधि अउ कर्मठ, मिलनसार, जुझारू नेता मन के मौजूदगी हर बने रिहिस, जहां मोदी सरकार के छलिया, ठगवा, लबरा अउ जनहितैषी के पन्ना ला उघरात नजर आइन, जहां कोरोना लॉकडाउन में सरकार के कार्य सवालिया निशान लगाइन अउ प्रधानमंत्री ला अपन कहे कार्य घोषणा ले जनता संग मुंह लुकाए के बात ला घलव कहिन, जहां रायगढ़ विधायक प्रकाश नायक के नेतृत्व में अब पुसौर ब्लॉक कांग्रेसिया इकाई मन धरना प्रदर्शन करके पुसौर तहसीलदार ला राष्ट्रपति के नाम म पेट्रोल अउ डीजल के दाम म बढ़ोतरी ला लेकर के सामूहिक ज्ञापन ला सौंपिन। केंद्र सरकार के जो डीजल और पेट्रोल की जो वृद्धि हुई है, उसके विरोध में प्रदेश कांग्रेस कमेटी के नेतृत्व में, निर्देश पे पूरे प्रदेश में धरना हुआ है। इसी कड़ी में आज ब्लॉक कांग्रेस कमेटी पुसौर के तत्वाधान में भी यहाँ पर धरना हुआ है और पूरे ग्रामीण जन, पूरे कांग्रेस जन इस जो भाव वृद्धि हुई है पेट्रोल डीजल का, सब पुरजोर विरोध करते हैं। और एक हम लोगों ने एक राष्ट्रपति के नाम पर एक ज्ञापन सौंपा है। और हम आशा करते हैं कि आने वाले दिनों में ये वृद्धि कम होगी। अगर नहीं होगी तो कांग्रेस रोड पर आंदोलन करेगी। ठीक, धन्यवाद।